मनसे मन के कहा बैठ रे, गेटे के बंद कर करे, कैसे नहीं देता है और कैसे नहीं सुनता है और कैसे इसको विधि विधान के अंदर अंदाज करता है, देखते हैं। देखे इसलिए कुछ भी लोग कहते हैं क्या करबे पार्लियामेंट जाए के हिने रह मंत्री तंत्री बनबे पैसा कमाबे, ई सब कहे ना, एखनो कहत रहे ना लड़ मंत्री बनबे आबरी बनाइए दे। पिछला बार तो उसने कहला और उसने कहला तो ठकाए गेली और नहीं लड़े पारली, हमर आदमी हमर समाज पिछड़ाए गेलक, अलग अलग हो गेलै। उके फिर से जमा करे में हमके बहुत ताकत लागलक, मांडर बेड़ो लोहरदगा सब बते सेल और मुड़ला बेल करे आबरी कभी नहीं, आबरी तो लड़ेगा ही चलेगा ही। तोर कोनो पहले यार पहले हमसे कुछ होना जाना का नहीं है, आरोप तुम लगाते रहो। 2004 से हमें लड़ते लड़ते से बार कोई नहीं कहता है। आज कल क्या कहते हैं, अगर बैठे कर बात हो लागल तो कहता है कि नहीं कांग्रेस से पैसा ले लेलक से बैठ गया। अब लड़े पर बात होते तो कहते नहीं बीजेपी से पैसा ले लेलक से उठ गया। इस साला तोर उठ गेलक और बैठ गेलक, तेरा बाप का धांगर है कि तोर बात के मानबो। हमर 2004 से हमर आदिवासी जागृत है, जागृत होत है, से कर बात के हम मान के तो दलाल कर बात के मानबे। तो के है किसने तो के है करे दलाल है करे, केकर दलाल है करे, यूपी बिहार दिल्ली सबका दलाल है करे। खाली उराव मुंडा होता खाल कर तो मुखौटा पी धारे ओकर दलाली करे रे। जे लखे बिरसा मुंडा के पकड़ुआ आएले ओहे दलाल पकड़ुआला, जे लखे खड़िया के पकड़ा ले सौंप के उसने दलाल है कहीं, जे लखे विभीषण बता देलक राम कर पेटे पेट के मार दे मोरी ओहे लखे दलाल है करे, जयचंद लखे दलाल है करे, मीर कासिम लखे दलाल है करे, समाज के दलाल है करे, काले काठी के तो ओकर धांगर है कि समाज का धांगर कहाँ है किसको है। आप जागेगा हमारा समाज जागेगा, जागेगा आप देखना, तब अपना आईना देखना, चेहरा देखना। एगो बहुत बड़ा संकट आने वाला है, I mean बहुत चिंता में ही, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। ये तो ही नहीं जाना सुबह डिलिमिटेशन एक्ट का है ना, delimitation act, delimitation act खतरनाक है। 2052 में रामगढ़ आदिवासी का सीट रहे एमएलए सीट, उसी तरह से लगातार आदिवासी सीट और उधर आरक्षण के घटते जाना यह भूत कर काम है के घटाते जाना डिलिमिटेशन एक्ट कर। चले 2006 में लागू करके आदिवासी का 28 से एमएलए के 21 करत रहे और आरक्षण के 26 से 19 करत रहे। तो हिन कतई जुन जाए रहा कि नहीं जाए रहा। मोराबादी मैदान में 2006 में हमरे कहली अगर बेटा हम इनकर आदिवासी कर सीट के घाटा ले तो झारखंड में पूरा लखे आग लगाए दे, धुधुआ देंगे और जितना मूसा और चूहा भीतरे है से सब साला निकल जाबा टूटिल टूटिल से। धमकाने में क्या था, मूर्ख धमकाए थे। से पर घोड़ा जवान घोड़ा कूद के आग लगाए देंगे तो ऐसे बुझात रहे रे, डरा गया। लेकिन पूरा भारत देश डरा गया काहे कि हम सब एमपी जगह गेली, हमरे मर जा, संख्या घट जाए, एमएलए घट जाए, एमपी घट जाए, नौकरी घट जाए, शेड्यूल एरिया घट जाए, सब घट जाए। से ले चला रोका, कैसे रोकोगे, एक थे कैसे रोक लोगे। कहे देखी इसने कहत रहे, हमरे कहली कैसे नहीं रुकी रे, ततई पढ़ लिखा रे। आसाम में रुक गेलक संविधान संशोधन होय के, मेघालय में रुक गेलक, नागालैंड में रुक गेलक, वो छठवीं अनुसूची है के पांचवी अनुसूची में काले नहीं रुकी रे, रुकेगा। करबे कि नहीं करबे, ढिंडोरा पीट देंगे गोटा और सबके गोबर पोतना शुरू कर देंगे, कहे शुरू कर दिली हमरे। और सेकर फल निकलक, संविधान संशोधन करे पड़ गेलक 2006 में और हम इनकर सब सीट घटेक से 22 गेलक, नौकरी घटेक से 22 गेलक, एमएलए एमपी घटेक से 22 गेलक। लेकिन बंगाल में नहीं घटलक, नहीं बाचलक, छत्तीसगढ़ में नहीं घटलक, नहीं बाचलक, उड़ीसा में भी नहीं बाचलक। हुआ आंदोलन नहीं हुए पारेला, हुआ झारखंड के आदमी के कहना तो ही चला आगे आगे, तो ही से पीछे पीछे। पीछे जा। हम इधर लोहरदगा लोकसभा सीट में आंदोलन और एकता और आदिवासी गोलबंदी जितना है, भारत देश का कोई भी संसदीय सीट में नहीं है। और आज तक जितना भी आंदोलन पैदा किया है, लोहरदगा लोकसभा सीट इस जगह से जो पैदा हुआ है, भारत का किसी भी क्षेत्र में कोई जगह आदिवासियों का जमघट और लड़ाई और झगड़ा और आंदोलन नहीं हुआ है। अपने राज्य से जुड़ी हर ताजा खबरों के लिए आप हमें सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन बटन दबाना ना भूलें।